गुलिस्तान न्यूज़ डोगरी च दोस्तो तुं'दा सभनें दा स्वागत ऐ ते अ'ऊं आं प्रवीण शर्मा। दोस्तो, डुग्गर मलाटी दे बिच अस खास मलाटी करवाने आं इक नमें कोई डोगरी दा लखारी होऐ, कवि होऐ, रंगकर्मी होऐ, गीतकार होऐ जां गायक होऐ। अज्ज दी कड़ी दे बिच साढ़े कन्नै इक राइटर न, इक डोगरी दे ज्ञाता न और ओह् शख्सियत ऐ शेख फयाज होर। शेख फयाज जी, थुआढ़ा स्वागत ऐ। सभनें थमां पैह्ले अस दिक्खने आं भई डोगरी साढ़ी भाशा, अगर जिसलै बी मुंहै च कोई बोल निकलदा ते मिश्री घुलदी ऐ। पर अज्ज शेख जी, अस दिक्खा करने आं मते सारे लोक अपने आप गी गौरवान्वित होने कोला, मतलब, दूर होआ करदे, शर्म मसूस करदे डोगरी बोलने वास्तै। केह् बजह होआ दी? क्यों अज्ज दी नमीं पीढ़ी जेह्ड़ी ऐ, ओह् साढ़ी भाशा गी प्यूंद करा करदी ऐ? थुआढ़े जे राइटरें गी केह् फिर उसलै सेही होंदा जिसलै कोई इसी प्यूंद करदा ते? सारें कोला पैह्लें में गुलिस्तान न्यूज़ दा और तुं'दा बहुत बहुत शुक्रिया अदा करना। एह् थुआढ़े सोआल दी जेह्ड़ा जवाब ऐ, ओह् में इस चाल्ली देना चाह्न्नां कि इसदा जेह्ड़ा जिम्मेवार ऐ, ओह् अस लोक आपे आं। बिल्कुल। कि अस अपने ञ्याणें गी हिंदी बी साढ़ी भाशा, राश्ट्री भाशा बोलनी चाहिदी। बिल्कुल। लेकिन अस ना अपने ञ्याणे दी जेह्ड़ी शुरुआती वाकफियत ऐ ना, ओह् सिद्धे अंग्रेजी कन्नै कराने। बिल्कुल। ते ओह् फिर जेह्ड़े अज्ज ञ्याणे बड्डे होआ दे, ञ्याणें दा कसूर नेईं ऐ, ओह् कसूर ऐ साढ़ा अपना कि असें अपनी मां बोली दी स्टार्टिंग च उ'नेंगी पछान गै निं कराई। पछान गै निं कराई। सचमुच जिसलै साढ़े पराने जेह्ड़े बजुर्ग हे, ओह् जिसलै बी खुआन बनाए उ'नें, आखदे, "हिंदी साढ़ी दादी ते डोगरी साढ़ी मां, दादी थाह्र दादी ते माऊ थाह्र मां।" अज्ज अस दादी कन्नै बेशक प्यार करी लैचै, मां मातरेआं निं होई सकदी कोई। नेईं होई सकदी। जिन्नियां मर्जियां मातरेआं कोई बनाई लै, मां मां गै होंदी। मां मां गै। मासी, चाची, ताई, जिन्नियां मर्जियां होङन, पर जो मां दे आंचल च प्रेम मिलदा ऐ, ओह् कुतै होर नेईं। कुतै नेईं मिलदा। और इक होर साढ़ा आखदे न भई एह् मिश्री शतुल्ल ऐ। मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोल्ली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। अज्ज मिगी लगदा कि लोक तां निं बोला दे मिट्ठी भाशा कि कुतै शुगर निं होई जा। हां, शुगर दा बी चलन बड़ा होआ दा ना, शुगर बी अजकल दियां खराकां गै वैसियां होई दियां ते शुगर बी बधा दा, पर ऐसी गल्ल निं ऐ। जेह्ड़ी साढ़ी भाशा ऐ, एह् बोलने कन्नै कुसै गी शुगर निं होंदी। एह्दे कन्नै जेह्ड़ा साढ़ा होई दी शुगर दूर होई सकदी, पर अंदरा दा तुस मिठास बाह्र कड्ढगे ओ होई निं सकदी। मिठास अंदरा बाह्र कड्ढगे ते शुगर अपना आप खत्म होनी। खत्म होनी, बिल्कुल। बिल्कुल। इक में थुआढ़े कोला गल्ल पुच्छना चाह्न्नां भई कि'यां ख्याल आया कि अस डोगरी आह्ली पक्खी जाचै? तुस ग्रेजुएशन कुसै होर विशे च कीती ते बाद च तुस जिसलै आई गे ते मना च भाव आया कि क्यों निं अपनी मातृभाशा च पढ़ाई करचै, तुसें एमए डोगरी कीती। भाशा दा साढ़े उप्पर कर्जा ऐ। जी। दिक्खो, अगर जे भाशा ओह् चीज ऐ कि अस सुखने अपनी भाशा च लैने। बिल्कुल। तुस जिन्नी मर्जी अंग्रेजी बोली लैओ, जिन्नी मर्जी हिंदी बोलो, विदेशी भाशां बोलो, लेकिन जिस बेल्लै तुस सुत्ते दे जेह्ड़ा सुखना औंदा ना, ओह् अपनी भाशा च गै औंदा। सचमुच। ते भाशा गै असेंगी जेह्ड़ी तरक्की दियां रस्ते पर पांदी, ओह् असेंगी साढ़ी मां बोली गै पांदी। शुरू च कोई बी चीज असें समझनी होऐ जां जेह्ड़ी बड़ी गैहराई कन्नै समझनी होऐ, ओह् असेंगी अपनी गै भाशा समझाई सकदी, दूई भाशा नेईं समझाई सकदी। कुल्लै तुहानू पता लग्गेआ भई थुआढ़ी कलम जेह्ड़े शब्दें गी परोइयै ते इक अच्छी कविता दे रूप च जां क्हानी दे रूप च जां कोई गीतें दे रूप च लिखने वास्तै ओह्दे च ताकत आवा दी ऐ, ओह् कि'यां अपने आप गी परचै? जिंदगी कोई जिस बेल्लै यूनिवर्सिटी दा निकले ना बाह्र, जी। जिंदगी बड़ी उथल-पुथल ही। जी। कुतै गुस्सा हा, कुतै तंज हे, ओह् में केह् करना कि रोमन दे बिच लिखी-लिखियै ना, ओह् में स्टेटस चढ़ांदा होंदा हा। ते साढ़ी इक दीदी न, उ'नें मिगी आखेआ कि तूं डोगरी च अच्छा लिखी सकना। और में अपनी सारी कलम दा जेह्ड़ा श्रेय ऐ ना, एह् में डुग्गर मंच दे हर इक सदस्य गी देना चाह्न्नां, जि'नें मेरियां स्टार्टिंग च गलतियां निं कड्ढियां, बड़ियां गलतियां हियां। जी। अजें बी गलतियां गै करा ना, केईं गलतियां होंदियां, इंसान मरदे दम तकर सिखदा, लर्निंग प्रोसेस चलदा रौंह्दा। लेकिन उ'नें ना मिगी जेह्ड़ी शुरुआती दौर दे बिच ना, मिगी बड़ा बूस्ट कीता, जेह्दे कन्नै में अज्ज थुआढ़े सामनै बैठे दा। शेख फयाज जी, अस चेता करचै, साढ़ा बचपन जेह्ड़ा होंदा हा, हां। बचपन च बड़ी अठखेलियां, साढ़ियां खेढां जेह्ड़ियां होंदियां, ओह् डंड पलाओ, गुल्ली डंडा, कुश्तियां, दौड़ां लानियां। बिल्कुल। अज्ज ओह् सब किश लुप्त होआ करदा। कुछ चेता औंदा अपना ओह् पराना बचपन? अत्थरूं निकली औंदे। एह् चीजां सुनियै जेह्ड़ियां खेढां असें खेढी दियां, गुल्ली डंडे, कांचे, बांटे खेढने, ओह्दे बाद संतोलिये खेढने, छप्पना बुज्झना खेढना, खो खो खेढनी, और घोड़सुआरी करनी। घोड़सुआरी करनी। केईं जगह जाइयै असें ओह् रस्से चढ़ने, बिल्कुल। रस्से टप्पने, लूते खेढने कुड़ियें कन्नै, ओह् सारा किश चेता आंदा। ओह् इक बंदे गी अपने आप च भलवान बनांदी ही बच्चे गी। जी। ओह् पराने जेह्ड़े साढ़े दौर दे बच्चे हे, उ'नेंगी अज्ज दे बच्चे असें प्यूंदी बनाई ओड़े दे। उ'नेंगी, बिल्कुल। असें ना, जि'यां बॉयलर मुर्गा पला दा ना, अस जिस जमाने दे बिच, जिस जमाने दी तुस गल्ल करा दे, उस बेल्लै बॉयलर मुर्गा बी जेह्ड़ा हा, ओह् 47 दिनें च किलो होंदा हा। किलो होंदा हा। अज्ज तुस दिक्खो, 17 दिनें च किलो होआ दा। 17 दिनें च किलो। उसदे च किन्ना सत्त होग जे कुछ साढ़े बच्चे खाए करन। और अस अज्ज बच्चे गी आपूं गै जेह्ड़ा शारीरिक संतुलन ओह्दा बगाड़ने वास्तै हत्था च मोबाइल देई ओड़ने बच्चे गी। बिल्कुल। ओह् अपना टाइम पास करने आस्तै अस सोचने कि बच्चा उत्थै लग्गे दा र'वै, लेकिन ओह्, जी। बड़ी गलत गल्ल ऐ ओह्। और जिसलै में दिक्खना कि बच्चा, मां ने कोई कम्म करना होऐ, कोई रसोई दे कोई फुलके पकाने होन ते बच्चे गी घर छड्डना, चुप्प चपीते कोई नेईं सामने आह्ला, ते ओह् आखदी मोबाइल च कोई वीडियो लाई दिंदी। ओह् बच्चा ओह्दे च मस्त रौंह्दा, पर उसी एह् निं पता भई औने आह्ला समें जेह्ड़ा ओह् एह्दा खराब होआ दा। बिल्कुल, अज्ज ते जेह्ड़े साढ़े बच्चे न ना, ओह् धुप्प निं सेही सकदे। अस धुप्पा किन्ना रेतू दे उप्पर, गर्म रेतू दे बिच बी खेढदे हे, धुप्पा बी। बिल्कुल। अज्ज तुस चाहे बच्चा फुटपाथ उप्पर रौह्ने आह्ला ऐ ते चाहे ओह् मैह्लें च रौह्ने आह्ला ऐ, बिल्कुल। दोनें बच्चे इन्ने सुखी होई दे ना, गरीब दा बी ते अमीर दा बी, इन्ना सुखी होई दा कि ओह् ना धुप्प झक्खड़ जेह्ड़ी ओह् बर्दाश्त निं करी सकदा। ओह्दा कारण इ'यै ऐ। ना मती ठंड, ना मती धुप्प, ओह्दा इ'यै कारण ऐ जेह्ड़ा तुस सना दे, इ'यै कारण ऐ। और सानू पता लग्गेआ तुसें कुश्तियां, रैसलिंग जेह्ड़ी तुसें यूनिवर्सिटी लैवल पर खेढी, क्या उ'ऐ बचपन दी खेढें कन्नै गै थुआढ़ा शरीर पक्का होआ? बिल्कुल, ओह् छिंजां दिक्खी दिक्खी ग्रां च जेह्ड़ियां कौड्डियां खेढदे हे, जेह्ड़ियां, जी। डंड लांदे होंदे हे, उस्सै चीज कोला प्रेरित होइयै फिर जिसलै कालेज दे बिच दिक्खेआ कि इंटर कालेज होंदियां, इंटर यूनिवर्सिटियां होंदियां, फ्ही ओह्दी गल्ला मेह्नत लगी पे करन। और तुसेंगी में सनां कि मेरी, जिस बेल्लै में कालेज पढ़दा हा ते में उधमपुर रौंह्दा होंदा हा। जी। 12 किलोमीटर चलियै में जाना रोज सवेरे, ते उत्थै इक बिजू उस्ताद होर होंदे हे, जी। सोनू पहलवान होंदे, मामा जी, ते ओह् असेंगी तवी दे कंढे रिट्टी पुलै दे थल्ले खाड़ा करांदे होंदे हे सवेरे सवेरे। ते अज्ज तुस मिगी सनाओ, 12 किलोमीटर चलियै जाना ते फ्ही उत्थुआं खाड़ा करियै, फ्ही तवी न्हाइयै ते फ्ही बापस औना। फ्ही बापस औना। ते ओह् बी 6 बजे कोला जां 7 बजे कोला पैह्ले पैह्ले परतोना बापस। ते ओह् मेह्नत अज्ज निं होई सकदी कुसै कोला, बड़ी घट्ट। खान पीन दी गल्ल कीती जा ते साढ़े बेल्लै जां भलवान जेह्ड़ा उसी खान पीन जेह्ड़ा आखदे दुद्ध धुंधुआला खूब होंदा हा ते खंदे बी ऐ हे ते आखदे भई जिन्न दुद्ध पीते दा ते ओह्दी ते छाती चौड़ी रौंह्दी ही, ओह्दे अग्गें कोई भलवान टिकदा नेईं। नेईं टिकदा, बिल्कुल। ते केह् खान पीन रेहा फिर? उ'ऐ देसी गै खान पीन रेहा जां? बड़ा सादा। में ज्यादातर, मेरे फादर साहब दी ड्यूटी बाह्रों बाह्र रौंह्दी ही ते में नानी कोल पलेआ। जी। उधमपुर। घरै दा, घर मेहियां हियां उं'दे कोल, गवां हियां ते दुद्ध घ्यो घरै दा हा। ते मेरा इक सादा जेहा खान होंदी ही ब्रेकफास्ट। में सवेरे स्याले में केह् नां ढोडे दी चूरी ते घ्यो जिन्ना पाई सकदा हा उन्ना पाइयै ते दुद्धै दे कन्नै में ओह् खानी। जी। ते उ'ऐ मेरे ख्याल च अज्ज अंगें लग्गी दी ऐ। ते हून एह् गल्लबात ते चला करदी साढ़ी, चलो ठीक ऐ, साढ़ा खान पीन बी होई गेआ, साढ़ा समझो पढ़ाई दे बारे च बी गल्ल होई, पर हून अगर तुसें जेह्ड़ी अपनी कलम कन्नै कुछ, मिगी पता भई तुस टप्पे लिखे दे न कुछ डोगरी, जी, जी, जी। तो साढ़े दर्शकें लेई अगर कुछ टप्पे सनाई दित्ते जान ते होर बाद्धा होग। में गांदा ते निं ऐ, पर में कोशिश करना, अज्ज पैह्ली बारी थुआढ़े सामनै। चलो जी, प्रयास करियै ते सब किश निकलदा। एह् में थोह्ड़े तौले गै लिखे हे कि इ'यां ऐ कि सनाना में तुसेंगी। बिच बेह्ड़े दे खूह् माहिया, बिच बेह्ड़े दे खूह् माहिया, ओ जिंद मेरी नेईं बचदी, गोते खंदा ए रूह् माहिया। वाह। ओ जिंद मेरी नेईं बचदी, गोते खंदा ए रूह् माहिया। दो डाले मरूदें दे, दो डाले मरूदें दे, ओ तेरी मेरी इक जिंदड़ी, फर्क पे ने वजूदें दे। ओ तेरी मेरी इक जिंदड़ी, फर्क पे ने वजूदें दे। बड़ा खूब लिखे दा ते अच्छे न मेरे ख्याल च। इक्कै गै तुसें बंद ते इक गै गाया, कुछ होर बी थोह्ड़ा हारा गुनगुनाई लैंदे, अग्गें लिखे दा ते तुसें। होर बी सुनने? हां, होर बी सनाओ। कोई काला सप्प माहिया, कोई काला सप्प माहिया, ओ राती बराती नेईं ओ टुरना, दाहां लाई जा डंग माहिया, ओ राती बराती नेईं ओ टुरना, दाहां लाई जा डंग माहिया। गज सिद्धा मेरे दर्जी दा, गज सिद्धा मेरे दर्जी दा, ओ तवी बट्टे नित मिलदे, बंदा मिलदा नी मर्जी दा। ओए तवी बट्टे नित मिलदे, बंदा मिलदा नी मर्जी दा। बलोची घोड़ियां चिट्टियां ने, बलोची घोड़ियां चिट्टियां ने, ओ आशकें दे मूंह काले, माशूकां दुद्ध चिट्टियां। बिल्कुल। आशकें दे ते मूंह काले होने गै, बेचारे दिनें दपैह्‌री धुप्पा दौड़ियै ते कम्म काज करना, ध्याड़ियां लानियां, ते मशूकां ते गोरियां चिट्टियां गै होनियां। भाई जी, बहुत अच्छा, बहुत अच्छा प्रयास ऐ थुआढ़ा। शेख जी, हून गल्ल कीती जा, एमए डोगरी दी करी लेई, ओह्दे बाद च पीएचडी वास्तै निं प्रयास कीता तुसें, स्कालर वास्तै? एह् बरके में चेता निं करना चाह्न्नां, दिल बड़ा दुखी होंदा। एह् सारियां गल्लां जेह्ड़ियां ना पब्लिक डोमेन च आई चुकी दियां। जी। बड़ी स्ट्रगल कीती में पीएचडी आस्तै, और जो घोटाले जम्मू यूनिवर्सिटी च होए, ओह् सारे शायद उस वक्त दे मीडिया आह्ले बी जानदे ओ सारा। अगर तुस कुतै खंगालने जागे यूनिवर्सिटी, ते यूनिवर्सिटी मेरी कुसै बी गल्ल दा जवाब निं देई सकदी। ते उ'नेंगी में हून गल्लां ओह् बरके निं। चलो, बरके फाड़ी ओड़ने चाहिदे। हां, ओह् दुखी होना दिल ते में ओह् करदा निं गल्ल। इक कलमकार, लिखारी, कन्नै कन्नै गै तुस पॉलिटिक्स बी ज्वाइन करी गे। जी। और ओह् बी उस पार्टी कन्नै तुसें अपना राबता जोड़ेआ, जिस पार्टी गी केईं लोक आखदे सैकुलर नेईं ऐ, पर तुस उस पार्टी च गे, तुं'दा किनेहा लग्गेआ, किन्ना सुआगत होआ ते किन्ना फख्र मसूस करदे तुस? एह् बी इक, तुस इस मेरी गल्ल सुनगे ते हैरान होगे कि में पार्टी वॉलंटरली ज्वाइन कीती। जी। लोक कुसै लीडर कन्नै मिलदे, स्टेट प्रधान कन्नै मिलदे, मिनिस्टरें कन्नै मिलदे, एमएलए लीडरें कन्नै मिलदे। में बड़ा विरोध करदा हा स्टार्टिंग च, अस पैंथर पार्टी च हे ते असें बड़ा विरोध कीते दा इस पार्टी दा। जी। लेकिन जे आखदे बंदे दी उस बेल्लै कदर पौंदी जिस बेल्लै बंदा कुसै मकाम उप्पर पुज्जै। जी। जां ते जमीन उप्पर होऐ बिलका दा उसलै, ते जां जिसलै कुतै बुलंदी पर होऐ उसलै। जिसलै बुलंदियें पर एह् पुज्जे ना, ते में मोदी साहब दे कम्म कोला बड़ा प्रभावित होएआ। जी। ते में कुद्दियै छाल सुट्टी। कुसै कन्नै अगर तुस कुसै गी बीजेपी दे कोई मेरे वार्ड दे जां मेरे डिस्ट्रिक्ट दे थोह्ड़े बहुत लीडर मिगी जानदे होनगे, जी। में बड्डी कुसै पार्टी कन्नै, बड्डे लीडरें कन्नै निं मिलेआ, क्योंकि में कम्म करने पर विश्वास रक्खना। में ग्राउंड लैवल उप्पर मेरी इ'यै कोशिश ऐ कि जो मिगी मोदी जी दा अच्छा लगदा, ओह् में घर घर सनाई ओड़ां। में ओह् कम्म करै करना ते में अपने दिलै थमां ज्वाइन कीती दी और बिल्कुल सैकुलर ऐ। कोई थुआढ़े जेह्ड़ा बी कोई मिगी सुना दा होऐ, में उ'नेंगी इक गल्ल सनां, इज्जत मान केह् होई सकदा? तुस इक चीज सनाओ कि में इक मोहम्मडन बंदा ऐ, मेरी ईद दे उप्पर बकरे जेह्ड़े में लेआना, ओह् में हिंदुएं दे घरा लेआना। जी। मेरा बकरे गी दाने जेह्ड़े खलांदे लोक, ओह् मेरे हिंदू भ्राऽ खलांदे। मेरी ईद गी चार चन्न लांदे, मेरे हिंदू भ्राऽ लांदे। ते इत्थै साढ़े च ओह् एह् चीज है निं ऐ। एह् में जिसलै मीडिया च दिक्खना ना ते लोकें दियां गल्लां सुनना, मिगी हैरानगी होंदी। गुआंढी मुल्ख बेसिकली साढ़ा जेह्ड़ा ओह् चुब्भां करांदा, बाकी ऐसा नेईं ऐ। ऐसा नेईं ऐ। दिक्खो, अस लोक बिच बैठे दे आं, अस 1947 के अस 500 साल दे इत्थै र'वा ने। जी। असेंगी अगर कोई तकलीफ होंदी तां अस इत्थै रौंह्दे जम्मू च। बिल्कुल। सारे लोक उसलै तुआहीं जा दे हे ते अस बी जंदे हे उठी। बिल्कुल। ते असें, साढ़ियां सत्त पुश्तां होर बी होने आह्लियां होनियां, असें तां बी जम्मू निं छोड़ना। क्योंकि जम्मू जेहा सोआद तुस पूरी दुनिया च फिरी आओ, जैसा रैह्त बैह्त जम्मू दी ऐ, जो आपसी भाईचारा जम्मू च ऐ, ओह् तुसेंगी कुतै दुनिया च निं लब्भना। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो कि अस लोक जेह्ड़े ना, भामें कोई सानू मर्जी भड़काई लै, पर साढ़ी एकता, अखंडता ते साढ़ा नौएं मास दा रिश्ता ऐ। नौ मास दा रिश्ता ऐ। बिल्कुल सच्च गला करदे। हून गल्ल कीती जा, हून डोगरी पर गल्ल चला करदी ते डोगरी च तुसें कुछ कविता बी लिखी दियां न। हां। ते साढ़े दर्शकें लेई कुछ। चांह्दे इक कविता तुस बी सनाओ। इक कविता में पैह्ले कदें सनाई निं, एह्दा कविता दा शीर्षक ऐ मलम्मे। हां, इजाजत? बिल्कुल, हां जी। मुड़ मुंढू प्हाड़ा पढ़ना नेईं, दांद बाहियै संढा बाह्ना नेईं। जी। लक्ख जतन करी लै कोई, कबत्ते घर पुत्तर ब्याह्ना नेईं। बिल्कुल। लक्ख जतन करी लै कोई, कबत्ते घर पुत्तर ब्याह्ना नेईं। खंडू च लून रलाना नेईं, काने गी काना गलाना नेईं। जिन्ने मलम्मे लाई लै कोई, सप्पें गी दुद्ध पलाना नेईं। जिन्ने मर्जी मलम्मे लाई लै कोई, सप्पें गी दुद्ध पलाना नेईं। चाल चलै तां रुकदी नेईं, जी। सन्न चढ़ै जिंद बचदी नेईं। जिन्ना मर्जी छड़की लै कोई, दुद्ध फटै जाग लगदी नेईं। हस्सने आह्ली नारी सक्की नेईं, रोंदू मर्द इक गुट्ठा खड़ोंदा नेईं। हस्सने आह्ली नारी सक्की नेईं, रोंदू मर्द इक गुट्ठा खड़ोंदा नेईं। हंडी बरती परखी लै कोई, अंबे मुंढ अंब लगदा नेईं, अंबे मुंढ अंब लगदा नेईं। गैरती तरकालें बाह्र जंदा नेईं, इश्क जनून सौखा घटदा नेईं। बनोआंदा सुरमा हड्डियें दा चतेआई, नुक्कां ऐवें आशक घसांदा नेईं, नुक्कां ऐवें आशक घसांदा नेईं। बड़ा खूब। सचमुच जेह्ड़ियां तुसें इक शब्दावली गी चुनियै ते इक कविता दे रूप च पाया, एह्दे च बड़े सनेह बी हैन। केईं लोक ते आखदे भई रुक्ख बूह्टा जि'यां अम्बा दे मुंढ ते नेईं लगदा, पर अम्ब गी मुंढ पर बेहियै छां ते थ्होंदी ऐ, उसी बधन ते देओ। बिल्कुल। लोक ते अज्जकल आखदे भई बूह्टा जे थोह्ड़ा हारा उगदा ते पैह्लें गै उसी कट्टने पर आरी त्यार होंदी, पर बूह्टे लाने चाहिदे। साढ़े पराने बजुर्गें बी सानूं एह् सिक्ख मत्त दित्ती। साढ़े पुरख जेह्ड़े होंदे हे, आखदे ग्रां च बड्डा जे बूह्टा लांदे हे, फिर डंगा ब'नदे हे, फिर चार जी बेहियै ठंडू दा बी लैन ते कन्नै फल बी खाङन, साढ़ा नांऽ चेता रखङन। आपूं बंदा चली बी जा ते पिच्छुआं लोक चेता करदे। दिक्खो जी, एह् बूह्टे गै हे साढ़े जम्मू ते आना कराया देइयै सियालकोट दा लोक जम्मू सौने गी औंदे हे, आखदे, असें बजुर्गें कोला सुने दा, जम्मू दियां ठंडियां रातीं। ठंडियां रातीं, बिल्कुल। ते ओह् बी वक्त जम्मू च गै औंदे हे ना लोक, ओह् ते अज्ज नेईं, बूह्टे जेह्ड़े बढोई गे, कटोआ दे बूह्टे, ओह्दी बजह कन्नै गै जेह्ड़ा एह् गर्मी होआ दी। हून आने छड़ियै होर खर्चियै ते एसी दा कराया देना पौंदा। हून जम्मू दे बिच रौह्ना पौंदा। ते इक कवितें दा सरिस्ता जेह्ड़ा ओह् चला करदा, एह्दे बिच हमेशा तुसें कोशिश कीती, कुसै गी गुरु मनदे ओ जां अपने कोला गै कोशिश कीती ऐ कि लिखने दा? कविता में समझना कि में जेह्ड़ियां लिखा ना ना चीजां, एह् होई बीतियां लिखा ना, जो मेरे कन्नै बीते दा ना, आपूं बीते दा। में कोई काल्पनिक गंढ त्रुप्प नहीं करदा। जी। मेरी कविता तुस दिखगे, एह्दे च सनेहा अगर होग ते उ'ऐ ऐ जे किश मेरे कन्नै होई बीते दा। जी। ते गुरु जेह्ड़े न, अगर में सिक्ख मत लैना ते ओह् में डुग्गर मंच मोहन सिंह हुंदे कोला लैंदा रौह्ना। जी। कि मिगी दस्सो, कमियां ते होंदियां ना, जे अस नमें-नमें लिखा ने, अजें अस बड़ियां सारियां त्रुटियां न साढ़े च। उ'नें ते बड़ी मंजिल तय कीती दा, पद्म श्री अवार्ड मिलेआ उ'नेंगी। बिल्कुल। ओह् इक महान शख्सियत न। अज्ज जि'यां ओह् अपने आप गी उ'नें उप्पर करा दे ना, कीता ना, उ'आं गै उं'दे कन्नै जेह्ड़े लोक चलदे, जेह्ड़े बी हैन, उं'दी कोशिश रौंह्दी कि हर इक मेरे आह्ला लेखा अग्गें बधै। अग्गें बधै। बड़े घट्ट लोक ऐसे होंदे जेह्ड़े अपने कन्नै चलने आह्ले गी अपने कोला अग्गें दिक्खना चांह्दे, और उं'दे चा इक मोहन सिंह होर। साढ़े डोगरें च इक केईं बारी गल्लबात बी औंदी भी डोगरे जे अग्गें बधै ते पिच्छें दूआ लत्त खिचदा ऐ, पर तुहानू इक अच्छा समझो गुरु मिली ऐ जेह्ड़ा थुआढ़ा सैह्योग करा दा। में तुसें सनां जी, इस खेतर दे बिच अगर मी ज्यादातर लोक दबाने आह्ले गै लब्भे। डोगरी दे जेह्ड़े अपने आप गी राखे खुआंदे, में कोई कुसै दी पक्षपात जां कुसै दा विरोधी निं ऐ, लेकिन में दिक्खेआ कि कुसै ने बी हत्थ पकड़ियै अगड़े खिच्चने दी कोशिश निं कीती। अगर साढ़ा, जिस बेल्लै अस दुविधा च हे, जिस बेल्लै गोते खा दे हे ना अस, उस बेल्लै साढ़ा हत्थ पकड़ेआ ते ओह् मोहन सिंह होरें पकड़ियै असेंगी रस्ते पा दे न। अजें बी उं'दे गोचरी गै अस उ'ऐ चला दे अस। क्या डोगरी, जि'यां पंजाबी ने अपना मकाम जेह्ड़ा ऐ अंतरराष्ट्रीय स्तर पर पजाया, और डोगरी ते बड़ी मिट्ठी ते सुरीली भाशा ऐ, इसगी अग्गें बधाने वास्तै केह्-केह् प्रयास करने चाहिदे? कोई नमें प्रोग्राम शुरू होने चाहिदे जां कोई सीरीजां बगैरा चलनी चाहिदियां? साढ़ी बदकिस्मती ऐ। बदकिस्मती केह् ऐ कि दिक्खो, पंजाबी जां हिंदी जां जेह्ड़ियां बाह्रलियां फिल्मां न, ओह् की तरक्की करा दियां? ओह् तरक्की तां करा दियां कि उं'दे लोक जिसलै कोई फिल्म औंदी ना पंजाब दी, जी। ते थिएटर भरोई जंदे। बिल्कुल। ते असेंगी कोई फिल्म साढ़ी डोगरी औंदी ते तुसेंगी सारा पता ऐ उत्थै अस केह् करने, सनेह देई देइयै बी लोक जेह्ड़े न बड़े घट्ट उत्थै औंदे। अगर अस अपने लोक अगर अपनी भाशा दी फिल्म गी प्रमोट करन ते अस बी फिल्म इंडस्ट्री दे बिच डोगरी बी उ'ऐ मकाम दे उप्पर पुज्जी जंदी। और डोगरी सारें कोला उप्पर बी ऐ, मकाम केह् ऐ, डोगरी दा अपना मकाम ऐ, डोगरी फिल्म इंडस्ट्री च जाई सकदी। साढ़े चैनल दा प्रयास रेहा, जिस बेल्लै सोशल मीडिया नेईं ही, उल्लै असें इक प्रोग्राम शुरू कीता हा, "कदें आओ साढ़े ग्रां।" बिल्कुल। क्या उस प्रोग्राम कन्नै लोकें पर कोई थोह्ड़ा बहुत असर पेआ? अज्ज ते हर इक बंदा माइक चुक्कियै डोगरा बना करदा, डोगरी बोला करदा। में इस गल्ल गी आखां कि प्रवीण जी, में एह् ते हून आया ना थुआढ़े सामनै, में अज्ज कोला केईं ब'रे पैह्लें तुसेंगी ट्राई करदा होंदा हा फोन करी करी के एह् साढ़े कुतै ग्रां च एह् प्रोग्राम होऐ। उस ग्रां जेह्ड़े तुसें एपिसोड कीते, ओह्दे कन्नै शैह्र ते ग्रां इक होई गेआ। जी। शैह्रियें गी पता गै निं हा कि ग्रां दी रैह्त बैह्त कैसी ऐ। एह् इस प्रोग्राम दी बजह कन्नै शैह्री लोक बी जेह्ड़े न, उ'नेंगी पता चलेआ कि ग्रां दी रैह्त बैह्त ऐसी होंदी। और तुस दिक्खो, जेह्ड़े लोक शैह्र दा अज्ज ग्रां जा दे न, में समझना कि ओह् इ'यै चीजां दिक्खी दिक्खियै प्रभावत होइयै ग्रां च जगह लेइयै ते ग्रां च घर बना दे न। में एह् समझना, जो में समझ आई थोह्ड़ी। असें तां गै टाइटल रक्खेआ, "कदें आओ साढ़े ग्रां।" हां। अपने गै ग्रां भाई जाओ, परतियै बापस जाओ। बिल्कुल, बिल्कुल। जाना चाहिदा। अखीर दे बिच इक होर कोई सोह्नी जी कविता, अगर दिक्खेआ जा कि अजकल व्यंगात्मक कवितां बी बड़ियां बना दियां, जां कुछ कवितां ऐसियां होंदियां, लखारी लिखदे न भई साढ़ी केई त्रुटियां न, जि'यां नशा अस दिक्खा करने, साढ़े समाज गी खोखला करा करदा। कोई ऐसे बंद जां कुछ ऐसी कवितां तुसें लिखी दियां न, जां कोई बच्चें वास्तै कोई सनेहा, कोई कविता? नशे पर सनाई ओड़ां तुसें, नशे पर। नशे पर, बिल्कुल। एह् कविता बड़ी इक दो थाह्र में पैह्ले पढ़ी बी ऐ, ते इस कविता दा शीर्षक रक्खे दा हा में बूह्टा। जी। इस कविता दी बी इक क्हानी ऐ कि उत्थै इक साढ़े चाचू रौंह्दे होंदे हे, उ'नें मिगी इक दिन आखेआ हा, "बच्चा, मेरे जागतै दा दमाग दिक्ख, तनुएं दा बूह्टा बेची गेआ नशे दी खातर।" नशे दी खातर। ओह् मेरे दमाग च गल्ल आई ते में ओह् कविता लिखी, बूह्टा। बूह्टा। ओह् इ'यां कविता कि छोड़ो जुआनो लाना सूटा, नशे खातर बेचना बूह्टा, शौंकरा होग सिर लुकागे, नशा करियै जिंद मकागे, मकागे। नशा करियै जिंद मकागे। चिट्टा भुक्की शराब पचाइयै, हड्डियें नाड़ियें रत्त पुआइयै, देआलिये पुज्ज पटाके चलाइयै, देआली न्हेरे कि'यां मनागे? मनागे। छोड़ो जुआनो लाना सूटा, नशे खातर बेचना बूह्टा। अपनी जिंद न्हेरे गालगे, लाड़ी शा खेह् छनागे। छोड़ो जुआनो उट्टना त्रुट्टना, हिम्मत हारियै रुस्सना भज्जना। सप्पें बिच्चुएं जैह्र घोले दा, तुं'दी रोली शैतान छोड़े दा। अपनी लुच्च सेकियै उ'नें मेहियें आंगू ढिड्ड बधाए दा। छोड़ो जुआनो लाना सूटा, नशे खातर बेचना बूह्टा। बूह्टा। अज्ज मौका तुस संभालो, सूटे चिट्टे छिक्कना छोड़ो, दुद्ध मट्ठा छाहियां छोलो, वाह। अंदरूनी जंदरे आपूं खोलो। उट्ठो जुआनो, बचो बचाओ, गुड़ चने गाबा घ्यो खाओ, डंड लाइयै जिंद बनाओ, नशा बरोधी अभियान चलाओ। छोड़ो जुआनो लाना सूटा, नशे खातर बेचना बूह्टा, नशे खातर बेचना बूह्टा। बड़ा शैल। सचमुच एह् ले सनेह् जेह्ड़े न, साढ़ी जेह्ड़ी पीढ़ी, अस दिक्खा करने कि पैह्ले साढ़े गुआंढी प्रदेश पंजाब च अस सुनदे भी उड़ता पंजाब। हां। नशा जेह्ड़ा चिट्टे दा जां दूआ त्रीया, अस नाम निं केइयें दे भाखे, ओह् उत्थै चलदा हा। पर अज्ज साढ़े प्रदेश दे बिच एह् बड़ा मता होई दा जी, एह् बड़ी माड़ी गल्ल ऐ। माड़ी गल्ल ऐ। साढ़ी पौंद जेह्ड़ी ऐ, उस्सै गै तुस नशे च लाई ओड़गे ते बिल्कुल, बिल्कुल। अग्गें डोगरा किन्ना बारी रौंह्दा? एह् इक साइलेंट अटैक ऐ साढ़ी कौम उप्पर। जी। जिसी आखदे ना चुप चपाता अटैक जेह्ड़ा होआ दा साढ़ी नौजवान नस्ल दे उप्पर। और में समझना, में इ'यै सनेहा देना इस चैनल दे माध्यम कन्नै कि अगर कोई बी समाज सेवक ऐ, ओह् सारें कोला मता कम्म अपनी नस्ल बचाने दे बिच नशा बरोधी जेह्ड़ा कम्म ऐ, एह् चलान। बिल्कुल, साढ़ी देश दी रक्खेआ लेई किन्ना अग्गें होंदा हा साढ़ा डोगरा सपाही। आखदे हे भी जिसलै सरहद पर खड़ोंदा हा ते दुश्मन दे दंद खट्टे करदा हा, पर अज्ज ओह् नस्ल गै जिसलै नशे च जाग ते बड़ा मुश्कल होग। बिल्कुल दोस्तो, बड़ी अच्छी गल्लबात जेह्ड़ी शेख फयाज हुंदे कन्नै चला करदी ऐ। अज्ज पैह्ली बारी साढ़ी मलाटी होई ऐ इस चैनल दे बिच। और दोस्तो, उम्मीद करने आं अग्गें बी इ'यै लेहियां गल्लां बातां होंदियां रौह्न। ते अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक इत्थै गै संपन्न करने दी अस थुआढ़े कोला आज्ञा चाह्न्ने आं। हां, अगले कोई अंक दे बिच कुसै होर लखारी गी, कुसै रंगकर्मी गी, कुसै गायक कलाकार गी जां कुसै गीतकार गी इत्थै साद्दा देइयै थुआढ़े कन्नै रूबरू जरूर करागे। ते देओ हून असेंगी इजाजत। जय जम्मू, जय डुग्गर, जय भारत।